उनकर जीवन में जब यीशु मसीह के विषय में बताले, उमन विश्वास करलन और उमन के जीवन में बहुत सारे प्रॉब्लम रहे। का प्रॉब्लम रहे? उमन जमीन के दूसरा के कब्जा कर दे रहन और 8 लाख रुपया ली के नहीं देत रहन। उमन 8 लाख रुपया लेके मन चुपचाप अन देबे नहीं करतन। लेकिन जब प्रभु के विश्वास करलन, प्रार्थना करते गलन, सेवा करते गलन, उमन जे 8 लाख रुपया लेके रहन से मन कहतन, हमनी पैसा के देवे के सही। आमीन। जैसे का आमीन, हालेलुया। मैं बताए का चाहना, अगर विश्वास कर भल चमत्कार हुई से लेकर तो मैं तो सच सच कहो ना, जे का तो जे काम मैं करूँ तो भी कर सकबे। यीशु के नाम में बिगड़ा हुआ काम बने के शुरू करेला, यीशु के नाम में नहीं हुए काम होए के शुरू करेला। से ले आई यीशु के नाम में सामर्थ्य कहले। यीशु कहते, मैं तो सच सच कहो ना, अगर ते विश्वास करे सुने, अचंभव काम के देखबे। आमीन। जैसे का आमीन, हालेलुया। तो नया फैमिली के, नया परिवार के मन निराश में रहन, चिंता में रहन, अशांति में रहन। उमन के काम नहीं बनोते से मन निराश में रहन। मुके पैसा कोई ली के मुके नहीं दोते और मैं जमीन से को वो बगान लगानू भी दूसरा का दखल में को मन निराश अवस्था में रहन। लेकिन प्रार्थना होते गलक, सेवकाई होते गलक, उमन के वचन के बोलते बोलते गले, वचन के बताते गले, परमेश्वर मन के जरूरत के पूरा करे शुरू करला। आमीन। जैसे का आमीन, हालेलुया। हर एक वचन के हमें देखो, मत्ती 6 का 33 के बाइबल का कहे। देख ले, जल्दी से सहायता करा। इसलिए पहले तुम परमेश्वर के राज्य और उसके धर्म की खोज करो, तो ये सारे वस्तुएं भी तुम्हें मिल जाएगी। हालेलुया। यह साफ देखो तो पहले वो राज्य और धार्मिकता के खोज कर, सब वस्तु तो के मिलने के शुरू करी। मैं बताए चाहनी, जितना में बैठन जे मन अगर तूने सुसमाचार के लेकिन जाए शुरू करबा और प्रार्थना में तूने जीवन बिताए शुरू करबा, तूने का पास्टर के तूने मदद करे शुरू करबा, प्रभु के सेवकाई के बढ़े जब शुरू करबा, परमेश्वर जी आवश्यकता तूने करे वो तूने के मिलने के शुरू करे। आमीन। जैसे का आमीन, हालेलुया। चंगाई मिले शुरू करी, छुटकारा मिले शुरू करी, आशीष मिले शुरू करी, उन्नति तो के मिले शुरू करी। बाइबल का वचन कर, पहले मोर राज्य के स्थापित कर। मैं हर चर्च के सारे विश्वासी मन के कह चाहना, हर जितना भी आहे सबके बताए चाहना कि तूने सुसमाचार के लेकिन समय निकला के प्रभु का काम शुरू करा, परमेश्वर तोर काम के करे शुरू करे। आमीन। जैसे एक भाई कल कालचिनी से हमने कर हर शनिवार प्रार्थना होल, चंगाई प्रेयर होएला, दूर दूर से लोग बनावेला और मन कर परिवार विश्वास के साथ आवेला और मन बार कितना सप्ताह में आवे कर, उतना सप्ताह पूरा होला और मन के नौकरी भी मिलेला। आमीन। जोर से आमीन, हालेलुया। विश्वास के साथ अलन, भरोसे के साथ अलन, मोर काम बने। प्रभु के मांगो तो दिया जाएगा और ढूंढो तो तुम पाओगे। जब प्रभु के खोजे शुरू करबे और समर्पण होके तो खोजे शुरू करबे, प्रभु के काम में समय बिताए शुरू करबे, तो पास्टर तो दर्शन के साथ तो खड़ा होबे, सेवकाई में खड़ा होबे, तो जे जरूरत है को पूरा होए शुरू करी, तो के नौकरी मिले शुरू करी, तो के सफलता होए शुरू करी, तो बिजनेस में तरक्की होए शुरू करी, तो आत्मिक जीवन में बढ़ बढ़ बढ़ते होए शुरू करी, तो लाइफ चेंज होए शुरू करी। लेकिन कब हुई? जब उनका राज्य के खोजबे तब। आमीन। जोर से कहा आमीन, हालेलुया। लेकिन हम लोग का राज्य का लेकिन भूखा प्यासा नहीं हो खाली ओ मैं इतवार दिन जाबू, सुख दिन जाबू, ऐसे नहीं। हर दिन प्रभु के साथ बना हुआ रहना है। एक बहन रहे, वो रोते हुए अलग और कहते, पास्टर, मुझे एक रिपोर्ट अलग, मैं कभी माँ बने के नहीं सकूँ। डॉक्टर के रिपोर्ट कहते कि तो कभी माँ बने के नहीं सकते। मैं कहलो, ये डॉक्टर के रिपोर्ट है कि लेकिन परमेश्वर असंभव के संभव करे। आमीन। जोर से आमीन, हालेलुया। और परमेश्वर के सुंदर बेटी से आशीष कर लगा। बेटी है और उसे खाई में आवेला, प्रभु के काम में आगे बढ़ाते, प्रभु के राज्य के फैलाते, उस समाचार प्रचार करते। प्रभु असंभव के संभव कर लग। ओहेले प्रभु के वचन के हल, पहले मोर राज्य के खोजी कर। मैं बताए चंद, तोर बिजनेस बढ़े शुरू करी, तोर सेवकाई बढ़े शुरू करी, तोर पारिवारिक जीवन में आशीष आवे शुरू करी। लेकिन तो के समर्पण होना है सेवकाई का, लेकिन समर्पण होना है सुसमाचार का, लेकिन समर्पण होना है प्रभु के काम का, लेकिन समर्पण होना है। एक दिन प्रार्थना करबेल नहीं हुई। लगातार प्रार्थना में बना रहे, लगातार सेवा संगति में बना रहे, लगातार प्रभु कर वचन में बना रहे, दिन रात प्रभु कर दुहाई दे, परमेश्वर बिगड़ा हुआ काम के बनाए शुरू करे। आमीन। जोर से कहा आमीन, हालेलुया। तो प्रभु के मांगो तो दिया जाएगा, ढूंढो तो तुम पाओगे। जब प्रभु का सेवकाई में तो जाए शुरू करबे, प्रभु कर काम के करे शुरू करबे, प्रभु तोर काम के करे शुरू करे। आमीन। जोर से कहा आमीन, हालेलुया। लेकिन हमने सुसमाचार में उतना इंटरेस्ट नहीं देखल। ये काम के करे के कहला, एकर काम है के। पास्टर कर जन काम के ऐसा सोचिल। बाइबल के यूहन्ना 1:12 पढ़ा बाइबल का, जल्दी से पढ़े के लिए सहायता करा। यूहन्ना 1। परंतु जितनों ने उसे ग्रहण किया, उसने उन्हें परमेश्वर का संतान होने का अधिकार दिया है। हालेलुया। जितना कोई यीशु मसीह के विश्वास करन मन संतान है कन, और संतान है के नाते हर कोई सुसमाचार प्रचार करना है, हर कोई के प्रभु कर वचन के बताना है। बाइबल कहता वो कलीसिया में आशीष आवी, वो परिवार में आशीष आवी, उकर जीवन में आशीष आवी, वो भला चंगा रही, स्वस्थ रही। जब सुसमाचार ते प्रचार करबे, प्रभु कर वचन के तो लोगों के बतावे, परमेश्वर का अनुग्रह तोर ऊपर रही। आमीन। लेकिन हमने क्या कहते हैं, पास्टर का काम है कि मैं काले जाऊं, लेकिन बाइबल तो नहीं कहते। बाइबल क्या कहते हैं, जितनों ने इसको ग्रहण किया वो संतान है। सबका काम है के सबके के सुसमाचार प्रचार करे पड़ी, अपने गांव में, अपना पड़ोसी बन के, अपना रिश्तेदार बन के, अपने लोगों के सुसमाचार दे पड़ी। बाइबल के कोई बचने काफी नहीं के और के बचाव जेवन नाश होतन, जेवन यीशु के नहीं जाने में नाश होतन, उके बचाए के लेकिन तो के चुन है। बाइबल के तूने नहीं चुना, मैंने तुम्हें चुना है, ओहेले चुन है ताकि जे लोग मन नाश होतन, जे लोग मन खत्म हो जाते, जे यीशु बिना जानले मर जाते, उनके बचाए के लेकिन तो के बुला है। आमीन। जोर से कहा आमीन। हालेलुया। आज पंजाब में काले जागृति है, पंजाब काले बड़े होते, कल के हर कोई सुसमाचार प्रचार करते। और यानी बंगाल में क्या है, पास्टर मन के लिए प्रचार करते, विश्वासी मन बहुत कम मात्रा में नहीं करथन भी नहीं काबू करथन, लेकिन बहुत कम मात्रा में। लेकिन सब कोई सुसमाचार प्रचार पूरा चर्च करी और चर्च में जगह नहीं, चर्च के हर साल तोड़ के बड़े करे पड़े। आमीन। जोर से कहा आमीन। हालेलुया। पहले प्रभु कहल मार्कुस, हमने देखी मार्कुस 16:15 में क्या कहे, जल्दी जल्दी पढ़े के आदमी लग। आमीन। हालेलुया। उन्हें एक जगह नहीं कहते, सारे संसार में जाए के तो सुसमाचार प्रचार कर कहते। प्रियो, हर कोई के सुसमाचार के प्रचार करना है, हर कोई के गवाही के बताना है प्रभु तोर, लेकिन जे काम करू के बताना है। परमेश्वर तोर अन्न जल पर आशीष करी, तोर खाना पीना पर आशीष करी, तोर पाले वस्तु पर आशीष करी। बाइबल में कल मैं तो कुछ नहीं बनाबू, तो के सिर बनाबू कही है, लेकिन काले नहीं होते तब काले आगे नहीं बढ़ोते, काले आशीषित जीवन नहीं जियोते, काले सफलता नहीं आवते, काले के हमने सुसमाचार के काम में ढिलाई है। अगर सुसमाचार के काम में हमने बढ़े शुरू करो, विश्वासी मन सब जाए शुरू करवाएं, परमेश्वर के उन्नति आवे। काले के बाइबल में एक बात लिखा है, प्रेरित के पुस्तक में, कोई दरिद्र ना था, कोई गरीबी में नहीं रहन, लाचारी अवस्था में नहीं रहन, मन आशीषित रहन। काले काले के सुसमाचार का काम में जुड़ा रहन। आमीन। जैसे का आमीन। हालेलुया। आज मैं बताए चाहना, अगर सुसमाचार का काम में जुड़ा रहा ज्यादा बीमार भी नहीं होगा। मैं देख और मैं एखन तक सुसमाचार मैं प्रचार करत हूँ, आज तक मैं ज़्यादा बीमार नहीं हुई। एखन तक तो नहीं मोर चर्च में जाके पूछे सकल, मोर संगे मोर मिसेस के पूछे सकल। मैं रोज एक वचन के घोषणा करो ना, बाएं 1000 दुष्ट आत्मा गिरी, दाएं 10,000 गिरी, लेकिन मुझे छुए नहीं सके। आमीन। जैसे कि आमीन। हालेलुया। जब तक सुसमाचार में रहबे, अनुग्रह में रहबे और ग्रेस में रहबे, तो काम सफल होई। बाइबल का जितना काम में ते हाथ लगाबे, यहोवा आशीष करी। आज काले आशीषित देखन, ओमन कर सेवकाई में काले आशीष देखे, या पारिवारिक जीवन में काले नहीं बढ़े सकतन, या काले जमीन नहीं किने सकतन। बाइबल तो कहते जहां कदम रखबे वहां आशीष आवे, लेकिन कहां तक? बिजनेस फेल है, सेवकाई फेल है और घर में समस्या। काले प्रभु तो कालक मैं ऐसे शांति देबो जे संसार देवे नहीं सकते। लेकिन कहाँ काले नहीं खेता। बाइबल तो कहल आकाश और पृथ्वी ठहर जाई, लेकिन उनकर वचन कभी नहीं टली। अगर आज हमने प्रेम करते होले, जहाँ जहाँ से भी न्योता मिले, एक भी नहीं काली के सेवकाई के महत्व देतन। कोई आओ थे नहीं आओ तो बड़े बात ना लगे, लेकिन सेवकाई का, लेकिन प्रभु का, लेकिन जातन प्रभु का, लेकिन भूख और प्यास धन्य हुए हैं जो धर्म के कारण भूखे और प्यासे हैं। प्रभु का सेवकाई का, लेकिन प्रार्थना का, लेकिन आराधना का, लेकिन प्रभु का सेवकाई का, लेकिन एक भूख होना है, सुसमाचार का, लेकिन भूख होना है, आराधना का, लेकिन भूख होना है। मैं प्रभु से मिल जातन, प्रभु का वचन के लिए लेकिन जातन। आज मोके का रे मकर वचन मिली, आज प्रभु मोर से का बात करी, कौन सा बात मोर से बात करी। प्रभु जब प्रचार करबे कुछ ना कुछ बात और से करेगा। आमीन। जैसे आमीन, हालेलुया। पहले प्रभु मैं देखत रहन सुसमाचार प्रचार करे के, मैं रूम में रहन, प्रभु में का विषय में बताबू? प्रभु कहलक, सुसमाचार प्रचार कर विषय में बता। जब हर कोई सुसमाचार प्रचार कर बन होले, मन आशीषित हो बन, उमन का परिवार आशीषित हुई, उमन का बेटा बेटी मन आशीषित हो बन, उमन का परिवार आशीषित हुई, उमन का बिजनेस आशीषित हुई, उमन का पाली वस्तु आशीषित हुई, उमन का घर आशीषित हुई, उमन का फैमिली आशीषित हुई। अगर पूरा परिवार से सुसमाचार के लेकर निकल जाबन, प्रभु के काम के लेकर निकल जाबन, प्रभु उमन के ब्लेस करे। आमीन, जैसे कि आमीन, हालेलुया। बकरा दूर अगर जाए नहीं सकेला, अपना गांव में तो जाए सकब, सकब कि नहीं सकब? सकब कि नहीं सकब? तो से पूछन, सकब कि नहीं सकब? लेकिन जाइल, जाइल कि नहीं जाइल? कभी कभी जाइल, कभी कभी नहीं जाइल। बकरा तो नहीं जाइल, लेकिन प्रभु कर वचन के जा। हालेलुया, जोर से कहा हालेलुया। हमने आशीषित हो चाहिल कि नहीं चाहिल? के चाहोला? तो लेकर बेटा बेटी आशीष होत, नौकरी में आशीष होत, बिजनेस में आशीष होत, आत्मिक जीवन में आशीष होत, प्रभु कर काम करबे, सब बातों में बढ़बे के है 100 गुना। आज संसार का बैंक 8% देवल, लेकिन प्रभु के में 100% देबू के। आमीन, जोर से कहा आमीन, जोर से कहा आमीन, हालेलुया। मैं देखो तो तुम कंजूसिया हाल कमती हालेलुया कहते, जोर से कहा हालेलुया। आज संसार का बैंक 8% देवेला, लेकिन प्रभु के मैं तुम्हें 100% देबू। लेकिन का तो जीवन के देवे का लेकिन रेडी है? का इस सुसमाचार का लेकिन समर्पण करे का लेकिन रेडी है? का प्रभु का काम का लेकिन दुख उठा के लेकिन रेडी है? परमेश्वर का वचन कहल, ई होता हुआ बलिदान करके अर्पण कर अपने जीवन के। का तो सेक्रीफाइस करे का लेकिन रेडी है? मन लगी नहीं लगी, फिर भी प्रचार में जाए का लेकिन रेडी है? कभी तैयार हुई नहीं हुई, फिर भी का तो सुसमाचार के प्रचार करे का लेकिन रेडी है? कभी प्रार्थना करे सुहाई, उस समय से प्रार्थना करवल नहीं हुई, लेकिन नहीं भी सुहाई, फिर भी सुसमाचार में तो जुड़ा हुआ रहे चाहिए। हालेलुया। मन लगला कल तो सबके सेवा बैठे सके। मन धोखा दे के काहे के वस्तु के, लेकिन मन नहीं लगी और सुने कर इच्छा नहीं लगी, प्रचार करे कर इच्छा नहीं लगी, सुसमाचार में जाए कर इच्छा नहीं लगी, फिर भी अड़े और खड़े रहना है, तब तो रिजल्ट के देखिए। आमीन, जोर से कहा आमीन, हालेलुया। और मन के सुसमाचार प्रचार करे, मन के गवाही बताए, लेकिन नहीं खड़ा होने के यीशु का। लेकिन मुझे यीशु जिम्मेदारी दी है। बाइबल के तूने नहीं चुना, मैंने तुम्हें चुना है, मुझे चुने काले ताकि मैं सुसमाचार प्रचार करूं। जे आत्मा नाश होते, जे परिवार नाश होते, जे लोग मन यीशु के नहीं जानो थन, ओके बचाए के लेकिन मुझे चुने, ओके छुड़ाए के लेकिन चुने। बाइबल के ते सुना बेल विश्वास आवे, सुनने और सुनाने से कावी के ओकर जगह लिखे नहीं। सुनन से विश्वास नहीं खे, उमन कर गलती नहीं खे। हमने सुना बोले विश्वास आवे। तोर बीमारी चंगा हो सकल तो मोर बीमारी भी चंगा हो सके, तोर हालात बदले सकल तो मोर हालात बदले। तो जब गवाही के रखबे, उ विश्वास मांग शुरू करी। आमीन, जोर से कहा आमीन, हालेलुया। इथोता पाड़ा में फास फास एके जन विश्वास रहे हुए नहीं। पहले शुरू तो एक परिवार से भेल नहीं। कहों भी सेवा शुरू होलक, कोई सुनालन या केकरो गवाही सुनलक या कहो ना कहो, जैसे बहुत कोई बाहर जाए के भी, बम्बई में जाए के भी कह के सुने ना और विश्वास के घर बटाए के करेला, तो सुनाला नहीं। पहले प्रभु कहते, जाते सुनाओ। ये आदमी नाश होते, ये आदमी यीशु के नीचे नहीं लुके बताओ। परमेश्वर का सारे जगत में जा प्रचार कर। तो काम है के प्रभु के राज्य के फैलाए, प्रभु के सुसमाचार के देवे। और बाइबल के तो जे काम में हाथ लगावे, यहोवा आशीष करी। ओहले तो सफल होवे, सक्सेस होवे तोर बिजनेस में, तोर पारिवारिक जीवन में, तोर घर में। तो दिन प्रतिदिन उन्नति करते जावे। कल के परमेश्वर कहला, मैं तो के कुछ नहीं बनाबो, सिर बनाबो, नीचे नहीं रखे, ऊपरे रखे। लेकिन काले आज हमने ऊपरे नहीं जा सको दिल। कारण का है? हमने सुसमाचार के काम के बहुत करो तिल, लेकिन लेजी तरीका से करो तिल। लेकिन अगर हमने एक्टिव हो जा, परमेश्वर कहल तो है मोर काम के कर मैं तोर काम के कर। आमीन, जोर से कहा आमीन, हालेलुया। बाइबल के थोड़ी बात में विश्वास योग्य रहे, बड़ी बात भी। हर साप्ताहिक प्रचार में जाओ, मैं ग्रंट स्टैम्प पेपर लिख के आवा तो नहीं, मैं ग्रंट स्टैम्प पेपर में लिख के दे दूंगा। अगर तूने हर सप्ताह प्रचार का लेकिन निकलो, एक साल के भीतर में तूने का पारिवारिक जीवन में बदलाव आए शुरू हो जाए। काहे कि प्रभु कहलक, मसीह में करल परिश्रम कभी व्यर्थ नहीं होगा। स्टैम्प पेपर में लिख के दे देबो। मैं तोने के 10,000 देबो, तोने मोके 20,000 देबो। स्टैम्प पेपर में एग्रीमेंट करके दे देबो। मैं जे सेवा करी, ओकर हालात सेम नहीं रही, बदलना है। काहे कि प्रभु कहल, तोर परिश्रम का फल तोके मिली। आमेन। उपवास रखकर प्रार्थना करबू, काम मिली। उस सफल एक व्यक्ति मोर से गनलक और उ का कहलक, सुसमाचार जाए से पहले 3 दिन तक उपवास और प्रार्थना करेला से जहां भी जाए, कलिसिया खड़ा हो जाए। जहां भी जाए, कलिसिया खड़ा हो जाए। हमने तीन टाइम सकात खाए के प्रचार करे, कहाँ हुई? No fasting, no lasting, no prayer, no power। साधारण तरीका से जीवे नहीं हुए हले कहला। प्रभु का वचन भी कहला, साधारण तरीका से कभी कभी नहीं हुई। आप तो के तैयारी करे पड़ी। से प्रभु का सुसमाचार के लगे तो के बोझ उठाए पड़ी, उपवास रह के प्रार्थना करे पड़ी, प्रभु के चरणों में कांदे पड़ी। प्रभु, मैं जगह में जाथन, उस जगह के लोगों के दे जब तक क्रूस उठावे। यीशु हेले कहला, मोर पीछे आदमी चले के आदमी क्रूस उठाए का के नहीं सहन, शरीर दुख और भूख के नहीं सहन, नहीं शरीर का दुख और भूख नहीं सहन। ये दुई चीज अगर तो शरीर के कब्जा कर दिले हल तो तोर सुसमाचार प्रचार में, तोर सेवकाई में बदलाव आवे शुरू करी। आमीन। जोर से कहा, आमीन, हालेलुया। हमने 60 साल, 70 साल, 80 साल जियो और बाइबल ये कहेला, आयु के बढ़ाई देबो। वचन में चलो बोले और ज्यादा दिन जियो, हम जल्दी नहीं मरे कला है। नीति वचन 3 का 16 पढ़ा, का के बहुत आदमी डर, बीमारी में ना होते, का होते, पूरा डराते हैं। प्रभु कहे, मत डर, मैं तुम्हारे साथ हो गया। आमीन। नीति वचन 3 का 16 के का कहे? उसके दाहिने हाथ में दीर्घायु और उसके बाएं हाथ में धन और महिमा है। हालेलुया। जोर से कहा, हालेलुया। एक तो हाथ में दीर्घायु है और एक तो हाथ में धन और महिमा है। कहते जल्दी मरे कोला ना लगे। अगर सुसमाचार के काम में रहो, जल्दी नहीं मरो। हमनी बाइबल कहते, मैं नहीं कहतन, धर्म शास्त्र बाइबल कहते, एक तो हाथ में, एक तो हाथ, दाहिना हाथ में कहे लंबा आयु है कहते, एक तो हाथ में महिमा और धन है कहते। ये वचन आकाश और पृथ्वी का जाए, टहल जाए, लेकिन हमने कहा, हमने के मृत्यु में कर घेरे में आविला कल के हमने डराइला। प्रभु कल मत डर। जैसे कोविड में बहुत के डरालन, बहुत पास्टर मन भी मर गए। नहीं डरालन से मन बच गए। हालेलुया। कोविड हुई रहे, मोके फोन कर लाइन, कोविड हो गेला, सांस ले नहीं सकतन। मैं कहलो, नहीं डराओ, प्रभु तोर साथ है। किसे 10 में कल, मत डर, मैं तुम्हारे साथ हूँ। प्रभु तो के बचाई। कल के प्रभु असंभव के संभव करे सकल, तो ना डराओ, प्रभु तो के छोड़ाई। और वो जीवित है के का सांस ले नहीं सकत, एकदम सीरियस कंडीशन। उस समय तो ओकर भीड़े कोई नहीं जाता है, लेकिन कोनो तेर के नंबर खोज के फोन करला। मैं कहला, ना डराओ, प्रभु तो के चंगा करे, असंभव के संभव करे सकेले यीशु। लेकिन डराए के नहीं। प्रभु कल, मत डर, मैं तुम्हारे साथ हूँ। प्रभु तो के छुटकारा देवी, प्रभु आजाद देवी, तो सुसमाचार के लेकिन ना डराओ, प्रभु कर काम कर लेकिन ना डराओ। प्रभु भाड़ा नहीं के फिर भी जा। एक परिवार के हेला मोर जगह गाड़ी भाड़ा नहीं होत रहे सेवा जाए के लिए, फिर भी मैं दूसरा से जो दुकान से मैं चौर मन किनौना सामान मन ले कर से हौलत में इनके मैं सेवा जात रहलो। उसने करते करते आज पूरे दुनिया में सबसे बड़े चर्च मन कर रहे। आमीन। भारत में सबसे बड़े चर्च मन कर रहे के खान हमने जगह पैसा रहते हुए टाइम निके सेवा के लिए बिजी होने, इतना काम है, फुर्सत देखे से ले आशीष भी निके। काले के बाइबल के जैसे जीबे, उसे आशीष तो रेडी हुई। आमीन। सत्या में कहला, तुम्हारे काम के अनुसार तुम्हें प्रतिफल मिलेगा। तो प्रभु के लेकिन समर्पण हुई के चलबे, प्रभु में सीरियस हुई के चलबे, नागा नहीं करबे। संडे सर्विस में कोई सेवा में नागा नहीं करबे तो शरीर दर्द है, पीड़ा है, समस्या है, पेट दर्द है, तो मुड़ी बतल, छाती दर्द कर, कुछ भी दर्द है, यीशु के आराधना में छुटकारा पाबे। आमीन। जोर से कहा, आमीन, हालेलुया। लेकिन हमने सेवा वेख नहीं चाहिए मोर आप तो के लेकिन काम, लेकिन शादी कर तुरंत मैं बुझे नहीं सकन। विश्वासी में शादी कर भले सब काम की छोड़ के एक दिन पहले भी चल जाए नहीं शादी ले, मैं बुझे नहीं सकन। विश्वासी मन के शादी ले एक हफ्ता पहले, लेकिन सुसमाचार ले मोर पास्टर प्रोग्राम रही खे, तब मैं एक हफ्ता जाके पहले वहाँ पंडल का काम करबो या कोनो प्रोग्राम ले सपोर्ट करबो, नहीं कहा। लेकिन शादी ले एक हफ्ता, 2 हफ्ता पहले आवे, बाप रे बाप। लेकिन सुसमाचार ले उतना प्यास नहीं, प्रभु कर काम ले प्यास नहीं के, प्रभु कर वचन ले प्यास नहीं के। और दिन रात प्रभु का दुहाई दे। प्रभु के धन्य वह है जो धर्म के कारण भूखे और प्यासे है। तो हर बातों से ज्यादा सुसमाचार का काम में, प्रभु के काम में भूख और प्यास होना है। मुझे सुसमाचार देना है, मुझे लोगों के बताना है, प्रभु का लोग सुसमाचार के देना है और गवाही के शेयर करबू। कोई ना कोई माध्यम हो सकल तो सुसमाचार के दे। आमीन। जैसे का आमीन, हालेलुया। मुझे बुलाए को इतना आदमी मना है। मुके मोर अपना काका घर भी मैं जाके नहीं सकन। मैं कहो ना, मोर सुसमाचार कोनो प्रोग्राम रखा था बाबू। मोर जगन सुसमाचार लेकर टाइम है को, दूसरा टाइम नहीं है। बहुत अपना आदमी जो के सब ने बटे नहीं आविस। मुके मैं कहन अपना टाइम है, छोटे से छोटे परिवार में सब रखा मैं आबू, लेकिन मोर जगन सुसमाचार छोड़ के दूसरा काम ले समय। हालांकि बाइबल के हेला थोड़े समय तो लगन देवल जाए, हमने सबका लगन कुछ समय देवल जाए। उस समय में प्रभु कर काम करना है। आमीन। जैसे का आमीन, हालेलुया। और सुसमाचार के लेकिन जाना है, प्रभु का काम में बताना है, अपना रिश्तेदार के बताना है, अपना कुटुंब के बताना है। कोई ना कोई लोग हैं, आज भी तूने विश्वास करे, लेकिन तूने का घर आना कर कोई लोग हैं यीशु के नहीं जाने। वह पास्टर के लेके जावा। एक साल में कितना टुकली से स्थापना हो। अगर हर विश्वास सेवन बोझ उठाबन बोले church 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 church, लेकिन उल्टा होते चर्च और घाट होते। का बढ़ी चर्च का होते? काले काले के विश्वासी मन जागृत नहीं सुसमाचार ले। काले, जोर से कहा, काले सुसमाचार ले हमने जागृति नहीं किया। अगर सुसमाचार प्रचार करो फल बाइबल कहल दिन प्रतिदिन कलिसिया बढ़लक प्रेरितों का दिनों में दिन प्रतिदिन। जैसे हमने घर बढ़ाई लेकिन नहीं कहो ना, लेकिन हमने प्रचार करे, मेहनत करे चले। हर महीना बत्तीसवा होल, हर मंथ बत्तीसवा प्रोग्राम। मैं हर मोर मुके पूछे सकल, एतवार दिन भी मैं 12-1 बजे रहता हूँ। आदि मन एक तो सेवा से संतुष्ट रहन। मैं 9 ठो सेवा चलाऊँ एतवार दिन, 9 ठो 10 ठो सेवा चलाऊँ। आदि मन कहना हमने एक ठो से थक जेल तो एक करते रहे। मैं कहूँ जब तक मोर सांस है तब तक करते रहो। आमीन। जैसे का आमीन, हालेलुया, हालेलुया। मैं बात के कौन मोर लेकिन क्रूस में यीशु लहू बहाय और मुके लहू से कीने से ले मुके प्रचार करना है, मुके सुसमाचार देना है, प्रभु का काम के बताना है। प्रभु उद्धार देवे कल आकाश के नीचे कोई उद्धार रोक नहीं सकन। एक ही नाम यीशु नाम उद्धार रोक सकल। वो नाम हर तक, हर लोगों तक पहुंचाना है, हर व्यक्ति तक पहुंचाना है, हर संडे स्कूल तक पहुंचाना है, हर जवान तक पहुंचाना है, हर बाबा तक पहुंचाना है कि यीशु नाम ही है के आकाश के नीचे है। वो नाम ही उद्धार दे सकल, वो नाम हर व्यक्ति तक पहुंचाना है। आमीन। मोर काम पहुंचा के बाकी बात काम सुने प्रभु कर काम है। सबके के कहल जावा, तूने सुसमाचार प्रचार करा। मैं बताए सहन प्रिय भाई आयो आबा मने तूने का बीमारी खत्म हो जाए, तूने का गरीबी खत्म हो जाए, तूने का बिजनेस नहीं चल तो बिजनेस चले शुरू करे, उसे काय बढ़े शुरू करे। मैं नेपाली मन के देखो ना, मैं पहाड़ एरिया में पास्टर बाबू हमरो केही थिएन, हामी सेवकाईमा हिँड्नु थाल्यौँ, प्रचारमा हिँड्नु थाल्यौँ। प्रभुले अहिले ठुलो ठुलो गाडी दिएको छ, ठुलो ठुलो जमिन दिएको छ, ठुलो ठुलो घर दिएको छ। के आमेन। का नेपाल का कहना पहाड़ का यीशु दूसरा है का ये प्लेन का यीशु दूसरा है? हाँ हाँ, नेपाल का यीशु दूसरा है, का कहन पंजाब का यीशु दूसरा है, उससे नहीं का। लेकिन क्या लेता हामी कुखुरा बेचेर, सुँगुर बेचेर, सब्जी बेचेर सेवकाईको लागि खर्च गरेको त्यही फर्केर आयो के हे, रिटर्न आउँथ्यो के। आमेन। जोसे का आमेन, हालेलुया। मैं तो विश्वासी मन के घरे जाओ ना, का कहबे, घरे ठीक से नहीं चले, देखने बना हो बनाए के नहीं सको तो नहीं गवाही बताबे बढ़ी काम। हाँ? काम बढ़ी, सुसमाचार का काम बढ़ी। देख मोर से तो पहले है विश्वास कह रहे है कोकोरम्बो जियो थे और इके हेल मके सो जीवन देवी खे तो नहीं दी है। तो क्या हम भी किसी से कम नहीं है। हालेलुया। जोर से कहा हालेलुया। तूने प्रभु कर काम करे शुरू करा, सुसमाचार का लगन जिए शुरू करा। प्रभु तूने के आशीष करी, तूने के घर के आशीष करी, तूने के परिवार के आशीष करी। तूने कर बेटा बेटी मन सरकारी जॉब पावन, ऊंचा ऊंचा पद में रहवन। मैं आंख से देखन, एक परिवार रहे, हमने 15 जन जात रही, 16 जन जात रही। उमन के खाना खियात रहे और कहत रहे, "पास्टर, मैं जब खाना खियान और मैं सुसमाचार के काम ले जात रहे, दान मन भी अच्छा चढ़ात रहन, चोर मन भी अच्छा चढ़ात रहन, दान मन अच्छा देवे कला रहन। आज उमन के घर में जब कोई भी आदि मन साधारण निकन, सब जॉब करे कला है।" हमने प्रार्थना करे शुरू कर दिल, "ए कहिया जे जई रे ठोई, ए रबा रबा रबा, जल्दी जा, जल्दी जा, मोर पैसे का होते चिराते चौर मनाता मन, जल्दी जा" कह के। लेकिन मन रखे के लेकिन सुसमाचार ले आहन तो जितना दिन रहबा और सुसमाचार प्रचार करबा, उतना ज्यादा मैं आशीषित तुम करत रहे। आमीन। जोर से आमीन। हालेलुया। आज एक विश्वासी के कह दे, "खाना किया बे", खाना किया कहल मुके ऐसे न होयल, कहाँ आशीष पाबे? परमेश्वर कहला, एक गिलास पानी देबे हलो कर प्रतिफल नहीं हेरे के, तो खाना क्या बेहराई जाई का? मैं नेपाली मन बटे पहाड़ में जाए से गरीब मोर लगन अलग रूम। ये बतालक, वो परिवार बतात रहलक, ये पास्टर मन ले खाली काप फेंके, दूसरा कोई के नहीं दो। ये बिछौना सिर्फ पास्टर मन ले, दूसरा ले मैं नहीं दो। स्पेशल पास्टर मन ले रूम है केटू हमने का घर में। हमने कर तो मैं बता सन के कर प्रार्थना रूम है क्या? केकरो है प्रार्थना रूम? केकरो है? सीरियस निखिल, मतलब अन्य जाति के देखा, उमन कोनो बना बन नहीं बना बन का बने। हमने कर प्रार्थना रूम नहीं के, जहाँ प्रभु से बात करे सका वो रूम नहीं के। और हमने बड़े बड़े बात करेला। प्रभु मुझे एक दिन बताला, प्रार्थना रूम नहीं के तो कहाँ से आशीषित होबा? प्रार्थना रूम दिन रात का कोनो भी बात है तो प्रभु जगन जाए के दुहाई करे शुरू कर। काली के संसार में दुख है, तकलीफ है, वो रूम में जाए के, "प्रभु, एसेंशन होते, प्रभु, का करबू?" प्रभु कही, "बेटा, तो चिंता ना कर, मैं तोर साथ खड़ा हम, तोर सेवकाई के बढ़ाबू, तोर परिवार के आशीष करबू, तोर बेटा बेटी को उन्नति देबू। तो मोर चरण में हिस, तोर मुंह कभी काला नहीं हुई।" प्रभु तोर से बातें करी। जब तक प्रभु से बातें करबे, प्रभु वचन से तोर से बातें करे। आमीन। जोर से आमीन। हालेलुया। पहले मैं देखो ना, जे बात मैं देखो ना, से बात के मैं देखो ना, उतना ज्यादा आदमी सीरियस नहीं प्रार्थना रूम में नहीं। बाइबल भी बहुत के तो लेके नहीं जानते वाले। मतलब पास्टर कही है, कहते हैं जाते हैं, मतलब अगर इच्छा है कि नहीं खे, लेकिन एक तो पैसार से जाते हैं, नुकसान नहीं हुई। प्रभु कह, मोर सेवा आत्मा और सच्चाई से। तोर अंदर प्यास है, तोर अंदर भूख होए पड़े, तोर अंदर प्रभु कर लगे कुछ भी, जैसे हमने एक माया कर ले, कई हद तक जाके ले रेडी हो। उसी तरह यीशु ले तो क्या अच्छा लगी चाहे नहीं लगी, हमेशा रेडी रहा सुसमाचार में। आमीन। जोर से कहा आमीन। हालेलुया। अगर आशीष देखे चाहो तल मैं गारंटी कहन, प्रभु मुके बात करलक, यहाँ से जाने के बाद तूने का बिजनेस में आशीष आवे, यहाँ से जाने के बाद तूने का बेटा बेटी बन अच्छा पोजीशन बन, यहाँ से जाने के बाद परमेश्वर तूने के आशीष करे घर कर। मैं इंदिरावास आते हुए तूने कर घर में देखो तो जेकर जेकर यहाँ से जाते साथ परमेश्वर सरकारी नाम आए, जेकर पास इंदिरावास बन नहीं मिले, सरकारी चीज नहीं मिले, प्रभु मुके कहला कि यहाँ से जाने के बाद जा, रूम से निकल और जा, जब वहाँ खड़ा होबे बताबे, आप उमन का जीवन प्रार्थना के लेकिन जीवन सुसमाचार के लेकिन जीवन और अपना पास्टर के साथ खड़ा होबन, उमन का सेम लाइफ नहीं रहेगा। आमीन। जोर से कहा आमीन। एक व्यक्ति रहे के विश्वास एक प्रभु सब कुछ कर सकल। कितना पैसा एक तो जगह? एकदम पैसा नहीं के कर रहे, एकदम मुश्किल से चलो थे। मन के एक चाबी देख सकल, सब कर ले चाबी है के, लेकिन मैं बताए चाहन पैसा नहीं के मोरो कांदे नहीं सो मैं ऐसे वाले जब पैसा नहीं के ऐसे के हिलाम नहीं। एक व्यक्ति रहे, ओके भाड़ा घर से निकलाए दिलन, काले के 1000 देवे नहीं सकला, भाड़ा रूम से निकलाए दिलन और वो कांदे के शुरू करला, "प्रभु, मैं इतना लाचार के 1000 रुपये भी मैं भाड़ा दे नहीं सकन" के। और प्रभु एक तो जमीन के मिलक और वो जमीन में प्रार्थना करके 500 100 ऐसे करके प्रार्थना करते करते बनाए शुरू करना। जब हिसाब करेल तो 1 करोड़ का घर बन गए। कितना करोड़ का? 1 करोड़ का। असंभव के प्रभु क्या करे? असंभव। हमनी हुई तब पूरा बंदोबस्त हुई तब बाइबल के जे हिक से कैसे शुरू कर, प्रभु तो के आशीष करे शुरू करे। आमीन। जोर से कहा आमीन, हालेलुया। कदम बढ़ाओ, सहायता करी प्रभु। तो के घर बना के लिए शुरू करा, जवा जमीन मन देखे शुरू करा, बिजनेस स्टार्ट करा। परमेश्वर कहल, मैं तो के सहायता पहुंचाबू, तो के मदद पहुंचाबू। किस कहां से? यहोवा से मदद आवी। ओ हेले प्रभु कहल, चिंता ना कर, कहां से तो के मदद आवी? यहोवा की ओर से आवी। से लेते प्रार्थना कर और विश्वास के साथ जमीन देखे शुरू कर। तो दुकान का दुकान अगर करे चाहिए तो सपना है, विजन है, तो दुकान के देखे के लिए शुरू कर। जमीन के चाहिए तो पैसा नहीं के फिर भी जमीन देखे के शुरू कर। प्रभु सहायता पहुंचाई तो के। आमीन। जोर से कहा आमीन, हालेलुया। जोर से कहा हालेलुया। देखबा, मैं जमीन किन तो निगर अपना हो जाए, घर अपना हो जाए, गाड़ी अपना हो जाए। मोर संग मैं एक दिन प्रचार कर लो, मोर संग 20 रुपया लेके स्कूटी किने के लिए गेला। काले कि मैं कहला, असंभव के भी प्रभु संभव करेला। मैं कहला, जे है सेकरे से जा, 20 रुपया है ओकरे से लेके गेला और वो बुकिंग करला, प्रार्थना से बुकिंग से बुकिंग करके जब बाहरे आला, अचानक कोई फोन करला, तोर ले मैं स्कूटी दे सकता। आमीन। जोर से कहा आमीन, हालेलुया। पहली बार जब मैं बाइक किन लो, मोर जगह एक भी पैसा नहीं रहे और एखान तो का है, पैसा नहीं खेले भी शोरूम में जाए कोनो लाज नहीं खे। लेकिन पहले 15 साल, 20 साल पहले कर बात है के पैसा नहीं खेल जाए नहीं सकबे, सेन सिचुएशन रहे पहले। तो मैं जेके ले गेलो से के नहीं पता लो, मोर जगह पैसा नहीं खे। चल, मैं गाड़ी के नेक्स्ट होना कहलो और सोचो तो पैसा है कोई से ले लेगो थे। वो कहला, पुगलो, बातचीत कर लो और कहला, एखान तो पैसा नहीं के, मैं इतना तारीख, 16 तारीख गाड़ी लेके खिलाफू का यीशु का नाम में। आमीन। मोय आगे कहते नहीं, मैं भाग देता, अब भी नहीं कर दो तोर से कहते, मोर से जीजा से बिना पैसा करते गाड़ी किने के लाहिस। हालेलुया। और जे डेट दी रहन, प्रार्थना कर लो और वो एक तो पेपर वेल से के कहलो, यीशु के नाम में 16 तारीख में गाड़ी के मैं नहीं ले लो प्रभु, धन्यवाद कहलो। सचमुच 16 तारीख निकल गया गाड़ी। आमीन। जोर से कहा आमीन। तोर विश्वास के द्वारा प्रभु काम करे। नितन तोय मोड़ी भी फुटाए देबे, तोय उल्टा पलटाए दे, फिर भी चमत्कार के देखे नहीं सकते। खाली के कदम बढ़ावे तब चमत्कार भी, तब नमस्कार भी हुई। आमीन। जोर से कहा आमीन। यीशु मसीह की हालेलुया। तोर जखन पैसा नहीं के तो कदम बढ़ाओ। प्रभु के कदम बढ़ाओ, मैं तोर साथ दिबू। कदम बढ़ाओ, मैं तोर सहायता पहुंचाबू। ते कदम बढ़ाओ। अगर जगह जगह जमीन है, वो घर बनाए चल छा तो रजिस्ट्री जमीन है या कोई भी जमीन है, जगह छत छत बना कर अलाव है, कदम बढ़ाइए से जा और प्रार्थना कर और इंजीनियर के बुलाए के वोकेशन बिल्डिंग तीन तल्ला कर बनाए के ते बुलाए के नापे शुरू कर, पेपर बनाए शुरू कर, पैसा तो पीछे आवे शुरू कर। आमीन। प्रभु आइडिया दी तो बुद्धि देवी, कहाँ से पैसा कमाए के पड़े, कहाँ से रास्ता खोले। काली कहते, जब तक ते वो पेपर के देखबे तो याद आते रही कि मोके घर बनाने मैं घोषणा कर रहन, प्रभु से वादा कर रहन, ऐसे तो मन में आवे। आमीन। जोर से कहा आमीन, हालेलुया। बहुत के सोचे ना सुतबो और 1 लाख गिर जैसे नहीं हुई। बहुत के सोचे प्रभु है के प्रार्थना करबो can can के 1 करोड़ गिराई देवी की कहा से नहीं गिरे, ऐसे सपना में ना रहा। प्रभु के तोर काम के अनुसार तो के प्रतिफल मिले। जब ते प्रभु के काम करे शुरू करबे, प्रभु तोर काम के करे शुरू करे। आमीन। जोर से कहा आमीन, हालेलुया। अगर सफल होए चाहला, सक्सेस होए चाहला, प्रभु का राज्य के बढ़ाए शुरू करा, प्रभु का काम में बढ़ाए शुरू करा, प्रभु का सेवा के मदद करे शुरू करा, तो निकर पास्टर मन के सहायता पहुंचाए शुरू करा, सुसमाचार के लेके ली के जाए शुरू करा, परमेश्वर तो निकर घर के सुंदर घर बनाए। आमीन। और ऐसे सुंदर घर बने और घर के फोटो खींच के सबके तोर घर आवे खोजबे, इतना सुंदर घर बने। जेकर घर ऐसे है कि आनंद है और घर भी आनंद रही, तो भी आनंद रहबे, काहे कि तोर पॉकेट का रही गरम रही। हालेलुया। नितन ते चिंता से का आबे, ए रे अच्छा नहीं लगे, कहियो छुटकारा पावे। पहले चिंता चिता बनाएला, पहले प्रभु के चिंता ना कर। कोनो बात कर चिंता ना कर, खाना कर चिंता ना कर, पीने कर चिंता ना कर, पोस्ट कर चिंता ना कर। कल के हमने नीति वचन में पढ़ लिखा, महिमा और धन आवी, इज्जत और सम्मान तो पीछे पीछे आवी जब ते सुसमाचार प्रचार कर ले। प्रभु कर काम के करबे, प्रभु कर तो जे बिजनेस करबे, जे काम में हाथ लगाबे, जे बेटा बेटी के स्कूल में देबे, कोनो तो स्कूल में जहां भी देबे, तो बेटा बेटी को ऊंचा पद में रखे कला परमेश्वर के। आमेन। जोर से कहा आमेन, हालेलुया। मुके एक जन कॉलेज में पढ़ाई कला प्रोफेसर तो हमने का एक दिन स्कूल में आए रहे और कहत रहे, स्कूल से कोनो लेना देना नहीं थे, अनुग्रह होके चाही। का होके चाही? फिर कल स्कूल में पढ़ के हमने प्रोफेसर बन ही। हमने चचड़ा स्कूल पढ़त रहे, बैठे के लिए नहीं रहत रहे। मैं इतना बड़े रैंक में हूँ स्कूल से आदिवन स्कूल ये कर में कर फेमस देख के, लेकिन ओकर छुआ पर अनुग्रह होके पड़ी, ओकर पढ़ाई के लगाव होके पड़ी, वो छुआ एक दिन कामयाब बनबे करे। आमीन। जोर से कहा आमीन। पहले यहोवा कर हाथ होइत रही। बाइबल कहल, जब यहोवा कर हाथ आवी, काने रावी। मैं घर समेत यहोवा कर आराधना करबो, मैं पूरा परिवार सहित यहोवा कर आराधना करबो। सले मैं बताए चाहना, पूरा परिवार तूने जुड़ जावा सेवा का काम में। प्रभु तूने कर बेटा बेटी के, तूने कर खानदान के सबसे ऊंचा जगह में रखी और तूने करे आदमी मन नहीं घटबन। इतना आवेग चाहत रह परमेश्वर देन। आमेन। अरे क्लेम जान केहू संग नहीं देन तो के संग देवे के लिए तो हड़बड़ाई चल बना दिमान काले के प्रभु का अनुग्रह रही। आमेन। जोर से कहा आमेन। यीशु मसीह की। जैसे हमने कर थोड़े देरी एक हफ्ता पहले मरकी होला और उकर माँ हर बहुत सेवा गुमेन और इतना ज्यादा लोग बनाला गांव का आदमी कहते हैं। हमने कर भी एक हफ्ता 2 हफ्ता पहले हुए गांव में मरकी होला, लेकिन उतना आदमी नहीं जुमलाइन। लेकिन वो कहते कि इतना आदमी जुमलाइन, बाप रे, मसीह कर मैं उमन कहला मसीह में इतना प्रेम है कहलक, लेकिन काले प्रेम है काले को कर माँ हर हर टाइम कोनो जगह में भी सेवा के नागा नहीं करे सेरे लोग मना। आमीन। जोर से कहा आमीन। हमने कर माँ सिराला खले भी उमन सोचत रहन, कहत रहे मन का कमतिया है किया आवे, लेकिन 70-80 ठो गाड़ी अलग। अगर और भी मोर संग मन के बता के नहीं सकलो, नहीं तो कितना गाड़ी तक कितना गाड़ी हो जाता। आशा से भी बाहरे परमेश्वर लोगों के भेजला। पहले प्रभु में जुड़ा हुआ रहा, प्रभु सारे रास्ता के क्लियर करेला, सारे रास्ता के खोलेला। एखन भी कहे ना, तोर माँ सिराय रहे करे इतना आदमी आदमी रहन 10 बस्ता चाउर तो सिराय गेलक, फिर भी आदमी आधा आदमी माया लगलक और इसने भी चल गेलक। इतना आदमी ले खाना के पास रखे के इतना आदमी के भेजलक प्रभु। पहले सेवा का प्रतिफल प्रभु देवेला, क्योंकि कभी अनाथ नहीं छोड़ी। लोग धोखा दे सकें, लोग छोड़े सकें, लेकिन परमेश्वर कहला, मैं ना तो के छोड़बू, ना तो धोखा देबू। मैं जैसन तोर संगे हमेशा रहबू कहलक। मत्ती 28 के बीच में कहलक, अंत तक मैं तोर साथ रहबू। प्रभु तोर साथ रही। प्रभु कर वचन में तो चल, प्रभु कर वचन के अनुसार जीवन बिताओ, प्रभु कर आज्ञा के अनुसार बिताओ। आज्ञाकारिता में ही आशीष है। आमीन। जैसे कहा आमीन, हालेलुया। कोई सेवा जाए ना जाए, कभी कभी हमने कहे पास्टर मन भी कभी कभी आज साथी पाए ना, आजू ना जुम क्या बोली जुम। कोई जा ना जा तो के जाना है। कोई विश्वासी जाए ना जाए तो के सेवा जाना है। कोई डांस ले खड़ा होना है, खड़ा होला नहीं होला, निकले भी डांस करे सुख लगन, ओकर प्रतिफल प्रभु तो के दी। आमीन। जोर से कहा आमीन, हालेलुया। मैं तो ककरो आसरा नहीं करत। मोर साथ चला कर नहीं के ले मैं तीन ठो गाना जानम, स्तुति आराधना जानम और काय ठो जानम, उतने गाय के सेवा के खत्म कर। प्रचार करम, प्रचार कितनो घंटा खंड से तोरे सांझ रात भर दिन भर प्रचार करे कहा मैं रेडी हूँ। रात भी कहा कर देबो, दिन भी कर देबो, लेकिन गाना नहीं आवे। लेकिन मैं केखो नहीं पठरानु निखे तो सेवा बंद नहीं। मैं जाबू, जे जानन सीखे गाना गाय के प्रचार कर देबो। हालेलुया। कोई आई नहीं, मैं जाऊंगा यीशु तेरे लिए, सुसमाचार के लिए जाऊंगा, प्रभु के काम के लिए जाऊंगा। कोई करे ना करे, मैं जाऊंगा तेरे सुसमाचार के लिए। लोगों को बताऊंगा, मैं प्रभु का सुसमाचार दूंगा। प्रभु के जाना है प्रभु का सेवकाई के, लेकिन काली का अपना लहू के सारा लहू के सुबह लग तो के और मुखे बचा कर खातिर समय देना है, कीमत चुकाना है। बाइबल कहेला के वरदान पाए साहब, हमने सबके वरदान लगे। पवित्र आत्मा के नाम वरदान है, नाम वरदान डबल का डबल चौथल भी लगे लगे सही, लेकिन लगे संचाहे। लेकिन बाइबल का कहे, रोमे को पुस्तक 12 अध्याय कर एक पद में देखो का कहे। इसलिए हे भाइयों, मैं तुमसे परमेश्वर की दया स्मरण दिलाकर विनती करता हूँ कि अपने शरीरों को जीवित और पवित्र और परमेश्वर का भावता हुआ बलिदान करके चढ़ाओ। यही तुम्हारी आत्मिक सेवा है। हालेलुया। जेके वरदान, अभिषेक पावे के, आशीष पावे के, इस जीवन के चढ़ाए के पड़ी होता हो बलिदान करके। एखाना ले थक जाए, फिर भी प्रार्थना ले बोला, फिर भी जाए के पड़ी। तो के इनकार नहीं करना, जाना है। चाहे आधा राती, चाहे कुछ भी हो, तो के सेवा कर, लेकिन जाना है। हर टाइम रेडी रहने। चढ़ाना मतलब कि होता हो बलिदान करके चढ़ाई दे। इस सुसमाचार ले कत्तियों कन भी रेडी रहा। कोई जा ना जाए, अकेले भी जाके प्रचार कर। आमीन। जोर से कहा आमीन, जोर से कहा आमीन। हालेलुया। का कोटेस मीटिंग घूमे के लिए रेडी हाल? अगर कोटेस मीटिंग पूरा सप्ताह घूम के देखा, जैसा और नहीं टिकोत रहे, वैसा और टिके शुरू कर। मैं स्टम्प पेपर में लिख के दी। और ते जे चाहबे, गोस तीन टाइम खाबो कबे, तीन टाइम प्रभु दे दी, लिख के दे देबो मैं। लेकिन सेवा घूमे के पड़े। सेवा नहीं घूमबा होले चौर मन नहीं टिके, पैसा नहीं टिके और कुछ भी आशीष नहीं रही। आशीष का में बदले? श्राप में बदले। लेकिन सेवा में रहबे ले अनुग्रह में रहबे, वो असंभव के भी संभव करे प्रभु। आमीन। जोर से कहा आमीन। हालेलुया। मैं ऐसन परिवार में जाओ ना, कहते मन महीना पुगते नहीं पुगत रहे पास्टर, इकार से मांगत रहे, कभी इकार से मांगे, कभी उकार से मांग के चलात रहे। ऐसे ऋण में रहत रहे, मतलब हमेशा ऋण। लेकिन सेवा करे शुरू कर लेन, प्रार्थना करे शुरू कर लेन, आज उल्टा लोगों के दिल आगे कहत रहे सात आठ जगह से मोरे से पता नहीं इसका आई मैं 15 जगह से पाऊँ, लेकिन आज मोर अच्छा चलो तक। आमीन। जोर से कहा आमीन। हालेलुया। सेवा में छुटकारा है, सेवा में आजादी है। तोर हुए सेवा में ही तोर परिवार चली, सेवा में ही तोर सब कुछ है। तोर बेटा बेटी का जीवन, तोर जीवन, तोर सफलता का राज सेवा में है। सेवा जितना ज्यादा जाबे, उतना ज्यादा चमकबे। जैसे मैं केरला कर बात करे चाहूँ, केरला कर आदमी मन कुछ हो ना हो, मन बाइबल पढ़े को उपवास रखे नहीं छोड़े। चले मन नीचे लिखे नहीं, धन संपत्ति में नीचे नहीं रहे। पैसा जो दिन खत्म होला, उपवास में बैठ जाबे, प्रार्थना में बैठ जाबे, बाइबल पढ़े शुरू करबे। हमने उपवास नहीं, हमने कर पैसा खत्म होला, हमने बुद्धि लगाए शुरू कर, इकर जगह जाबो कि बहुत उकर जगह जाबो, किकर से मदद मांगबो। इससे हमने का बुद्धि और दूसरा जाति में प्रभु जगन मांगबो, प्रभु मुके सहायता पहुंचे। और जब ते मांगबल नहीं, ठोकर ठोकरा ना खाबे। जब प्रभु तो के देवी, ठोकरा ना कोई ठोकरा बे। वो तो प्रभु कर प्रेरणा से आए के तो मांगबो नहीं करे तो ही ओके कहबो नहीं करे मुके दे, लेकिन वो आए के तो के दी। तोर विश्वास भी बढ़ी। सचमुच प्रभु असंभव के संभव कर। हालेलुया, हालेलुया। से क्रिश्चियन मन के तो नहीं ना बस स्टॉप में, ना ट्रेन में, ना कहो दुनिया कर कोनो कोना में देखत दे दो, देखत हाँ नहीं देखबा और नहीं देखबा। अगर सेवा में सीरियस से जवा, प्रार्थना में सीरियस से जवा, संगति में सीरियस से जवा, सप्ताह में एक दिन उपवास रखे शुरू करबा और गरीबी के नहीं देखबा, तो नहीं देवे को लहबा। अगर चैलेंज करे चाहल, स्टम्प पेपर लेके आवा, एग्रीमेंट करे के लिए रेडी हो। देखबा तो सेवा घुमा, कभी भी पैसा कर घाटी नहीं आवे। मैं कभी कभी मैं देखो ना, सेवा में मैं जे रहे सब दी दो ना, चलते जाओ ना, अचानक मुकाई के कहीं, पास्टर, तोरे ले पैसा की जरूरत है, मुझे दे दो। के खो केकरो से नहीं मांगे। मैं चलते जाऊँ, मोर टीम भी, मोर संगे जेमन रहे सेवन पूछे सकबा। अन्य जाति मन भी मोके दे दो। क्रिश्चियन तो बात छोड़ दो, चिन्ह, लेकिन अन्य जाति मन भी प्रभु पैसा दे दो। जब सुसमाचार का काम ले जाओ, मोर जगह नहीं रहे से करे प्रभु अनजान व्यक्ति से भी मदद करवा दे। हालेलुया। जैसे कहा हालेलुया, हालेलुया। मैं सेवा जब होले भी नहीं कहबो कि मैं तेल में भाई तेल भरे के नहीं पैसा, मैं के को नहीं बताबो। प्रार्थना करबो और मैं जात उन कहबो, प्रभु कर जीवन में बात कर। एक दिन मोर संग से जाए रही और पैसे नहीं खे, जानो ते पैसा नहीं खे, कहाँ से भर के जाओ। एक अनजान व्यक्ति पहले दिन के सुसमाचार सुना ले हमने। ए बहु रुक तो, काल भीतरे गेला, 500 नोट निकला के ए दे देला। वो कहते, पास्टर, कैसे जान लागो पैसा नहीं के? असंभव के प्रभु संभव करे कला। तो मोर सेवा कर, मैं तो जरूरत के पूरा करबो के। आमीन। जैसे कि आमीन, हालेलुया। मैं बहन मन ले भी कहे चाहूँ, जवान बहन मन बहुत पे कर उम्र चल जाते, रिश्ता ना लगाते, सेवा में जवा। उन्हें के पास्टर के मदद करे को शुरू करा, प्रचार के शुरू करा, अच्छा से अच्छा रिश्ता प्रभु दे दे। आज रिश्ता काल नहीं लगे सेवे में नहीं खन, कभी कभी आवे ना एतवार दिन, शुभ दिवस नहीं। लगातार प्रार्थना मेरा, लगातार सुसमाचार मेरा, प्रभु तोर जरूरत के पूरा करे। आमीन। जैसे कहा आमीन। और एकर कारण से पास्टर में भी टेंशन रहे, मोर चर्च का शादी नहीं होते। अरे पास्टर मन भी बोझ रहे नहीं, लेकिन बोझ के हल्का जवान मन कर सका, सेवा में करा। प्रभु देखे कोई ना कोई नजर आवी। जैसे हमें देखला, बाइबल में देखिला कि ऊँट के पियालक, मुके भी पियालक, उसे नजर आवी। कोई ना कोई तो के देख भाई और मोर बेटा ले, मोर बेटी ले, मोर ऐसे फलना चिलना ले, ऐसे कह के सोच पाए, प्रभु विचार डाले। लेकिन तो जाबे नहीं करबे, के देखे तो? खाली अपना एरिया में राबल, के देखे तो? के तो निकल, प्रभु तो के आशीष देगी। आमीन। जो से आमीन। हालेलुया। का रेडी हाल सुसमाचार का? लेकिन और ये काम के करे के? पास्टर करे के? सब करे के? जोर से कहा, सब करे के? जोर से कहा, सब करे के? मोय मेहमान घरे लेके जाबो पास्टर के। हालेलुया। तोने वादा कर रहा, तोने अपना मेहमान घर लेके जाबा। मैं तो कहन तो मोर मोर चर्च कर विश्वासी मन कहन, तोने का मेहमान के खा नरक में देखे चाह तो लेके जाबा हल जो मन बचाल जाबे। खाली हिये से प्रभु दे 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 काबल बाइबल के कदम रखबे तब देबो कहिए और हिये से चलो थे, दे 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 दे। प्रभु कल जा, कदम रख, मैं तो कह देवे कला। आमीन। जैसे कहा आमीन। हालेलुया। हमने आदिमान देखे नहीं, प्यार करन के आते लहू बहा दे तो यीशु ने कितना लहू बहा दे। तोर सेवा बतेते कितना यीशु के प्यार करिस, कितना माया करिस यीशु के। तो तोर सेवा, संगति, प्रार्थना, उपवास बताई कि तो यीशु के सचमुच माया करिस। मुंह से कहे कोला तो हे प्रभु कहे कोला लाखों करोड़ों हैं कहल, लेकिन दिल से सेवा करे के थोड़े हैं कहल। मोय कौन है, कौन के सोचे पड़े, मोय कौन भागा में होन? मोय का प्रभु मुंह से कहतन कि का दिल से करतन? और दिल से कर भले बाइबल का कहल, ऊ मोर चेला है कि जे अधिक फल लाने लाके। आमीन। जो से का आमीन। का मोय मोर परिवार के बच्चा हन? का मोर खानदान के मैं मसीह में लाइन हन? मोर द्वारा तोने कहा था, अपने आप सवाल करा, मोर द्वारा का आत्मा भी बाई छे कह के तोने सवाल करा। और बाइबल कहला ते आत्मा जीती सोले स्वर्ग में तो के इनाम है, महिमा कर मुकुट है, धार्मिकता कर मुकुट है, बहुत सारे इनाम रखे। जैसे हमने यहाँ अच्छा करीला भले सरकार बोला के पुरस्कार देवेला। अच्छा, हमने देखली डॉक्टर बनना ने खान, हमने डॉक्टर बनना से करे बहुत सारे एनजीओ, बहुत सारे लोग मनाई को के मान सम्मान दिलन। प्रभु भी तो के मान सम्मान बढ़ाई। आमीन। तो नहीं खुशी नहीं होता कि का खुशी नहीं कर कि हिने ऐसे होते? हाँ, बिहान से हाल हिने भी खोजते, लेकिन बाइबल कहेला भूख के सह सकबे तब आगे बढ़ सकबे। आमीन। काले कि यीशु भी भूख के सहलक नहीं, शैतान कहलक नहीं, आज्ञा देला तो भी भूख लागत एक ना भूख शांत हो, काले के मुख्य वचन सुने के और तोर वचन के पीछे चले के। काले के वचन में जीवन है। का में जीवन है? मोय चंगाई करे के नहीं सकन। मैं बताए चल, मोर में चंगाई कर कोनो सामर्थ नहीं है, लेकिन यीशु चंगाई करेगा। आमीन। जोर से कहा आमीन। उकर वचन चंगाई करेला, उकर सामर्थ्य के चंगाई करेला। जब पवित्र आत्मा उतर आवी तो बीमारी से आजाद होवे, गरीबी से आजाद होवे, श्राप से आजाद होवे, बंधन से आजाद होवे, हर एक हालात से ते आजाद होवे। जब तोर ऊपर पवित्र आत्मा उतर आवी, कब उतरी? जब तोर अंदर भूख रही, प्यास रही, तब यीशु कर अनुग्रह तोर ऊपर उतर आवी। जैसे कोई छुआ नहीं कानेल my हर दूध पिया नहीं पिया, लेकिन जब कांदेल से अगर माहर पियाल, उसी तरह ते भूख और प्यास प्रभु का लेकिन होबे, प्रभु तो के तृप्त करे शुरू करे और जरूरत के पूरा करे शुरू करे। आमीन। जोर से कहा आमीन। जोर से कहा आमीन। हालेलुया। मैं धन्यवाद दून प्रभु के, प्रभु महान परमेश्वर के और तुमने के सेवा ले बुला है। अब हमने खड़ा हो जाते।